जोहार। कुड़माली भाषा कर लिपि, कुड़म लिपि लिखान पढ़ान सिखाने तोहरा के सभी कर आदर मान। हमें श्वेता कुमारी महतो। आजो के है वीडियो ने तोहरा के कुड़म लिपि महाने झारखंड कर खनिज कर नाम लिखी के देखाबोहन आर पढ़ी को सुनाबोहन। झ-याकार झा, र, ख-यांतन खन, ड, झारखंड, क, र, कर, ख, न-याकार नी, ज, खनिज, क, र, कर, न-याकार ना, म, नाम। झारखंड कर खनिज कर नाम। कोयला। क-यकार क, इ-कार, ल-याकार ला, कोयला। तांबा। त-याकार अंतन, ब-याकार बा, तांबा। अभ्रक। अ, भ, र, क, अभ्रक। बॉक्साइट। ब-यकार ब, क, स-याकार सा, इ-कार, ट, बॉक्साइट। ग्रेफाइट। ग-याकार गे, र-याकार रे, फ-याकार फा, इ-कार, ट, ग्रेफाइट। चून पाथर। च-उकार चू, न, प-याकार पा, थ, र, चून पाथर। टीन। ट-इकार टी, न, टीन। मैंगनीज। म-इकार अंतन, ग, न-इकार नी, ज, मैंगनीज। मैंगनीज। लोहा माटी। ल, ह-याकार हा, म-याकार मा, ट-इकार टी, लोहा माटी। यूरेनियम। उ, र-इकार रे, न-इकार नी, अ, म, यूरेनियम। क्रोमियम। क, र-ओकार रो, म-इकार मी, अ, म, क्रोमियम। क्रायोनाइट। क, र-याकार रा, इकार, ओकार, न-याकार ना, इकार, ट, क्रायोनाइट। चाइना माटी। च-याकार चा, इकार, न-याकार ना, म-याकार मा, ट-इकार टी, चाइना माटी। प्रसिद्ध झारखंड आंदोलनकारी और साहित्यकार, जाहिर कवि डॉक्टर मुरलीधर महतो ने कुड़म लिपि का आविष्कार किया था। इस लिपि का प्रथम प्रकाशन फरवरी 2001 में दामोदर मोहर हिंदी मासिक पत्रिका में हुआ था। वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए। कुड़माली भाषा की लिपि, कुड़म लिपि को देखने, सीखने और समझने के लिए दामोदर मोहर न्यूज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।